जीना हे ता पीना हे, घुलन घुलन के देसी दारू पीना हे, अंडा भजिया चना मुर्रा चिखना मा ही पीना हे। पकलू भाई, मोला लगत हे ना, ए सारा भट्ठी वाला मन हा हम दुनों कोई ला आज भोंदू बना दिही। ए दे, तैं हा पी पा के अनबन सन मत बोले कर तो बे कढ़ी। भट्ठी वाला मन हा हमन ला काहे भोंदू बनाही? 100 रुपया दिए हे, एक ठा देसी दारू दिस, 20 रुपया वापिस करिस हे। बेचारा मन ला सोझे सोझ काहे बदनाम करत हस? अबे मैं नइ बोलत हँव बे जोजवा पकलू, अबे दारू में सारा ले एक ठा नशा नइ हे भाई। अरे चुप बे सारा कढ़ी, एक पौवा में भिया में घुलन गे हस, ओ बेचारा भट्ठी वाला मन ला एती बदनाम करत हस, नशा नइ हे कहिके। अरे मैं कहाँ भिया में घुंडे हँव बे, मैं तो बइठे हँव बे, हैं? तोला का लगत हे, मोला नशा हो गे का बे? ए दे, ए सारा दरुहा का पता भी नइ हे, घुंडे हे तेन बइठे हेवय, इतना नशा हो गे हेवय। पकलू भाई, ए पकलू भाई, अरे सुन तो भाई, एक ठन अउ हे तेला लिटिल लिटिल बनाबे भाई। अउ कहाँ के दारू बे, एक्के ठन लिए रहे, मोरो बाटल हकन दिहे। काय करबे भाई पकलू, आजकल इतना टेंशन हो गे साले ला, आधा आधा में नशा नइ होथे, तेखर ले सब बोल पी दिए। सारा नइ तो ओही ला एक ठन धरे तेला दू ठन देसी दारू धर लेते, एक आध घुट महूँ मार लेतेंव। पकलू भाई, काली बैठबो ना तो पूरा खर्चा मोर, जितना पी ले, 1 रुपया झन देबे तैं हा। हाँ, तैं तो बहुत बड़े अंबानी हस ना सार, नइ तो 100 रुपया देहे मा अब गांड फटत रहिसे, अइसे लगत हे पूरा दारू भट्ठी ल खरीद लेबे तैं हा। तोला कइसे लगे सारा पकलू, मोर खेत फोर लाइन रोड में निकले हे, 6 करोड़ में बात होए हेवय, अंबानी ल कम हँव का रे? घर के इकलौता टुरा हँव साले ला, लग्जरी जिंदगी जिहँव, लग्जरी वाला देखबे। कस भाई कढ़ी, तैं इतना कन पैसा का करबे यार, मोला तो बता तैं हा। इतना पैसा ना भाई पकलू, मैं हा दू तीन ठन दारू भट्ठी खरीदहूँ अउ तोला मैनेजर के पोस्ट दहूँ, पूरा हिसाब किताब ला तहीं देखबे। चुप बे सारा लबरा, कुकुर के गोठ में भरोसा कर लेहूँ, लेकिन तोर बोलाई में नइ करँव रे। तोला का लगथे बे पकलू, मैं लबारी मारत हँव का बे? अउ का बे सारे, नइ तो अइसे फेंक फेंक के बोलत हस, जेमा गधा ल जरा देही। देख ले भाई पकलू, भरोसा कर, अब नइ करत त आने कोई ला देखहूँ भाई मैं हा। कढ़ी भाई, अगर तैं हा दू तीन ठा दारू भट्ठी खरीद लेबे ना, त मैं हा तो रोज सुबह शाम आरती उतारहूँ साले ला। अउ एकर संग मैं ना रोज जयकारा भी लगाहूँ, कढ़ी भगवान की जय, कढ़ी देवता की जय। भगवान खुश हो गया, भक्त अब तू बहुत जल्द अमीर बनने वाला है। चल बे फेंकू सारा दरुहा, जब तोर हाथ में 6 करोड़ आ जाही ना, तब बात करबे। बस पकलू भाई, ये दे दू चार दिन के अउ बात हेवय, साले ला एक आध हेलीकॉप्टर खरीदहूँ, एक आध करोड़ ला तोर अकाउंट में डालहूँ, चिंता झन कर। तैं हा कढ़ी भाई, इतना मेहरबानी मत करबे, 1 लाख रुपया दे देबे, मैं खुश हो जाहूँ। ए का गरीबों वाला सोच रखते हो बे साले पकलू। ले दू चार दिन के बाद एक आध 2 लाख रुपया ले लेबे, अभी तक मोला 100 रुपया उधारी दे, तेला जानथँव। भग बे सारे, नइ तो 100 रुपया धरे हे तेखर दारू ले ला हे, अउ महूँ ला पिलाए नइ हच, अकेल्ला हकन दिए हच, मोर तीर 1 रुपया नइ हे भाई कढ़ी। अबे सारा पकलू, 100 रुपया नइ दे सकस बे, हैं? तोला दू चार दिन में अमीर बनना हे नहीं, तेला बता। जा तो भाई कढ़ी घर, तैं हा इही मेर उंडे रह। ए दे भाग गे सारा पकलू, पता नहीं ये सारा मन हा दरुहा मन के बात ला भरोसा करबे नइ करे यार।